अबे भिंडोल, ए का करत हस बे? तोर आँखी नी दिखत बे कल्ला कालिया। एती मैं चिकन के साथ रोटी खात हंव। का? झाऊ। ओ, मैं तो डर गई। हैप्पी होली मोर दोस्त। अबे साला कल्ला कालिया, अभी होली तिहार नहीं आहे। सही में री? त दोती में कैसे हैप्पी होली हो कहत रहिस बे? अबे कल्ला कालिया, उमन हैप्पी होली नहीं कहत रहिस होही। उमन कहत रहिस होही, हैप्पी न्यू ईयर कहत रहिस होही। मतलब नवा साल के गाड़ा गाड़ा बधाई। हाँ, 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 उसने, उसने वाला बे। मोर चड्डी बड्डी संगवारी, डेमचुल अउ अजगर ला happy new year. Same to you भाई करिया। हाँ, मोरो तरफ ले सेम टू you. चल बे, तुमन मोर संगवारी नो हो। कैसे का होगे भाई करिया? तुमन ला मैं नवा साल के बधाई दे हूँ, अउ तुमन साले हो मोला नवा साल के बधाई नहीं दे हो। त साला करिया, सेम टू you केहेन का? सॉरी भाई, भुला गे रहेंव। त भाई नवा साल आवत हे, त पिकनिक उकनिक के कुछ प्लान हवय धन नहीं? जाबो ना भाई, जाबो ना यार, पिकनिक में काबर नहीं जाबो? अरे 12 महीना में एक पइत आथे नया साल, त पिकनिक मनाए बर कैसे नहीं जाबो भाई? वो बात तो ठीक है, लेकिन हमर ग्रुप के लीडर भिंदोल कहाँ है? अरे हाँ यार, भिंदोल कहाँ है, कैसे नहीं दिखत हे? फोन लगाओं का मैं ओला? हाँ हाँ, फोन लगा, पूछ तो कहाँ है तेला। फोन ला नहीं उठात हे बे। अरे यहू भिंदोल साले कैसे फोन ला नहीं उठावत हे? तब कैसे करबो यार? कैसे करबो का? चला ओकर घर चलथन। हाँ हाँ, ये कल्ला कालिया ठीक कहत हे। चला भिंदोल के घर जाथन अउ धर के लानथन। नाम, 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 नाम। आ, कुरु, कुरु, कुरु। नाम, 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 नाम। आ, कुरु, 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 कुरु। आ, कुरु, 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 कुरु। ए भिंदोल बइहा हो गे का? आधा रोटी ल अपन खावत हे, अउ आधा ल कुकरी मन ला देवत हे। अरे हव रे कल्ला कालिया, ते सही कहत हच। ए भिंदोल बइहा हो गे तइसे लगत हे। अम, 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 अम। अबे भिंदोल, ए का करत हच बे? तोर आँखी नहीं दिखत बे कल्ला कालिया। एती मैं चिकन के साथ रोटी खात हंव। का? तबे चिकन के साथ रोटी खाम कतना मजा आथे, तै का जानबे बे साला कल्ला कालिया। अब मैं एला कुछ नहीं समझा सकंव भाई डेमचुल, तही समझा ले। अबे भिंदोल, आज नवा साल बे, त ओकरे पिकनिक के प्लान बनाबो कहिके तोला बला लाए हन। हाँ, त इसने नहीं कहिते तबे। चला, कहाँ जाबो पिकनिक में? चल पहली हमर अड्डा में चल, उहाँ पिकनिक के प्लान बनाबो, ओखर बाद जाबो। चला त फेर। त बतावा, ए साल के पिकनिक में कोन का का दहा? मैं 5 किलो आटा दूहूं यार। मोर तरफ ले 2 किलो तेल। मोरो तरफ ले ना एक बाल्टी पानी। चुप बे साला कल्ला कालिया, पानी कोनो दे के चीज बे? भाई के चुपा, चुपा, चुपा। मैं ये कहत रहेंव, एकाव कंझट ले बाहिर सब कोई 500-500 रुपया मिलाथन अउ दुकान ले सब सामान ल लेथन। हाँ, ए भिंदोल ह ठीक कहत हे। त बतावा का का लेना हे? देख, हमन हवन चार झन। त हमन लेबो 5 किलो कुकरी अउ 3 किलो आटा। लेकिन कुकरी नहीं लेगन बे। त का लेगबू बे? लेदरी कुकरी खा खा कसकिटा गेन बे। एखर ले बनिस त देसी कुकरा लेगबू बे। हाँ, हाँ, ए कल्ला कालिया ठीक कहत हे। देसी कुकरा लेगबू। फेर भाई डेमचुल, देसी कुकरा म भारी पिचकाट बे। कैसे बे? कुकरा ला मार, फेर ओला पउल, भारी पिचकाट बे। अरे तुमन टेंशन मत लेवा ना यार, मैं ह मारहूं कुकरा ला अउ मैं ह काटहूं, तुमन कुछ मत करहू। हाँ, ऐसे बात हे, त चला भाई, ले जथन ओमा का हे। हाँ, ए बात तो क्लियर हो गे। अब भात रांधहू कि नहीं रांधव? भात नहीं रांधन यार, आखर रोटी त बनाबो। हाँ, ए बात तो ठीक कहेच। हाँ, अब खाना के तैयारी हो गे, अब पीना के बतावा, का का पीहू तेला? देख भाई, ज्यादा खर्चा नहीं करना हे। दू बाटल मउहा दारू लेगबू, अउ वही लिटिल पैग बना बना के पीबू। वाह, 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 वाह। वाह भाई अजगर, क्या नेक विचार है आपका। ज्यादा तारीफ मत करबे, नहीं तो फेर मोर शरम लाग जाही। हत बे साले अजगर, टूरी राशि के। चुप बे करिया, हाँसे उसे नहीं आ साले, राक्षस टाइप के हाँसथस। एतके बर मोर टेंशन लगथे बे। मोर मुंह, मोर मन, मैं किसनो हाँसंव। त का राक्षस टाइप के हाँसथस बे? बे, बे, चुपा, चुपा, चुपा। हाँ, अब खाना के बंदोबस्त हो गे, अउ पीना के बंदोबस्त हो गे। अब जाना कहाँ हे, तेला बतावा। अरे, कहाँ जाबो यार? हमर गांव के नहर पार, मिनी गोवा म जाबो। अब एत्ते में साला करिया ला बोल देबे, तेला बुरा लगही। अबे पिकनिक में जावत हन, त कुछ अच्छा जगह में जाबो। वो नहर पार में का रखे बे, हैं? का हे देखे के लइक? त कहाँ जाबो तबे? तहीं बता। हमन जाबो कोटा के कोरी डैम। चल ठीक हे, कोरी डैम जाबो। चल डन, कोरी डैम जाबो। बाइक काखर काखर में हे तेला बतावा। दू ठा बाइक में जाबो। एक ठक अजगर के बाइक हो जही, एक ठक कल्ला काले के बाइक हो जही। अब मोर बाइक के त टंकी फूट गे बे। मोरो बाइक पंचर हो गे यार। त का हो गे तबे? तोर गाड़ी के टंकी में ना एमसील ला चिपका देबो। हाँ ले ठीक हे तबे। तोर कल्ला कालिया पंचर होए हे ना, त ओमा का हे, 5 मिनट लगही, करिया दुकान में लेके पंचर बनवा देबो। अब ठीक हे, तबे चल देबो त। चला तब फिर, सब चीज के व्यवस्था हो गे, एक ठो चीज बस बाँचे हे। का चीज हे भाई बिंदुल? बर्तन भाड़ा हे यार। अरे हाँ, हाँ, वो तो याद नहीं आत रहिस भाई हे। देख, रोटी बनाबू अउ साग रांधबू, त हमन ला दू ठा कराव लगही। त काखर काखर घर कराव हे, तेला बतावा। हमर घर हवय, लेकिन मैं नहीं देवां। काबर बे करिया? अबे साला हो, पिछले बार ले गे रहे साले हो, कढ़ैया ला मांजे नहीं रहे, दाई कतना खिसियात रहिस मोले। लेन ठीक हे बे, इधर इसके मांज देबू। हाँ, ले ठीक हे त फेर। त चला संगवारी हो, दूसरा पार्ट में मिलथन। ओखर ले पहिली हमर वीडियो में कमेंट करिया संगवारी मन के नाम लेथन। त हमर भाई गलेश्वर साहू भैंसतरा राजिम जिला गरियाबंद से, अउ साथ ही साथ हवय बाल किशन सिन्हा धनौत दुर्ग से, अउ हमर भैया जितेंद्र जायसवाल रसोटा से, अउ साथ ही साथ हवय सोनू कुमार उरकुरा रायपुर से, हर्ष बिंझवार, नीलू बिंझवार गिरधोना तखतपुर से, योगेश नवरंग भानु प्रतापपुर से, रमेश कुमार निषाद सरसेनी मल्हार से, बबीता मरावी, हर्षिता पाटले बिलासपुर से, अमरुद महासमुंद से हवय रोशन साहू, गजेंद्र ध्रुव, योगेंद्र पटेल, हेमंत धीवर, डोमन सतनामी, लक्की साहू, शिवा, रीना निषाद, भुराकी बेमेतरा से, राजेश कुमार पाल, सोनम पेंटर, वीडियो एंड फोटोग्राफी जरबे से, गौरव सोनकर धमतरी से, टीकम यादव देवरी महाराष्ट्र से, राजकुमार साहू मोहतरा कसडोल से, मेघराम साहू परसदा से, चंद्रशेखर साहू पेंडरी तहसील गुंडरदेही से, भागीरथी हिरवानी पिपरिया से, रूप सिंह कंवर कोरबा से, प्रेम कुर्मी उड़ीसा से, रोशन साहू तुलसी से, रजनी कुर्रे बिलासपुर से। त जेन संगवारी मन के नाम छूट गे, वो ए वीडियो में कमेंट कर दा, और नेक्स्ट वीडियो में फिर नाम लिए जाही। त चला फिर मिलथन सेकंड पार्ट में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।